धागा और धागा तो टूट जावे। आ के ले आई रमावती? ओ नाथ जी, परांदो सही करूं, इंगा धागा उलझ गया। अच्छा, ई पर कनी बॉलीवुड में केयो कि काली तेरी चोटी है, परांदा तेरा लाल नी। थे बड़ा फिल्मी हो नाथ जी। नाथ जी, मैं नी आज फेसबुक पर पढ़्यो, थे नी चुकुंदर खाई करो। आ तन्ने शर्म कोनी आवे, थू, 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 आ थूक मुमु, आ नाथ उंदर खावेगा? ओहो नाथ जी, उंदर नहीं, चुकुंदर। अच्छा। अर बीं में नी विटामिन Z होवे, अर बीं ऊं खून साफ होवे। मतलब अब तने के है कि खून भी पीण खातर हाई क्वालिटी को चाहिए। ओहो नाथ जी, मैं थारो खून पीऊं? मैं तो थार खातर सारी दुनिया हूँ लड़ जाऊं। अपर रेमावती, तू तो आथण दिन के मेरे सागे ही लड़े है सिर्फ। ओहो हो नाथ जी, थे ही तो मेरी पूरी दुनिया हो। एक रूपनाथ ही तो है दुनिया में। क्या कहना तेरा रूपनाथ, थारी वजह तो मैं भी फेमस होगी। साची बात है रेमावती, रूपनाथ एक ही पीस है दुनिया में, only one man on earth। अंग्रेजी में उनके दा रूपनाथ। ओ रूपनाथ जी को नाम गावां बाई शिव गंगा। ओ रूपनाथ जी का डेरा आए साल लगावां फेरा, कर दे ओढ़णी हेंगो दान, थारा तीखा तीखा कान भाई रूपनाथ साचा, थाने लोग बतावे आच्छा, सगळा करे थारो सम्मान, बोलो जय जय राजस्थान भाई, बाई शिव गंगा। कमाल को है नी, के पहाड़ियो आयो है। और के रागणी है यार तेरी। अब मैं कहूँ प्लीज वन्स मोर। उत्तराखंड की पहाड़ियां में जावे, रूपो जड़ी बूटी ल्यावे, अलेठी मलेठी गड़गड़ गुम्बो रोज लगावे, फेर के सलाई आंख्यां से चन्नण बनावे, भैया नागां ने नचावे, रूपो पुंगी रोज बजावे, भैया सारा ही नचावे, चाहे सिख ईसाई खान, बोलो जय जय राजस्थान भाई, बाई शिव गंगे। वाह वाह यार, मजो आ गयो, के बात। देखी गई इसी कलाकारी कदी। अब आज के जाए कामळ ल्या रमावती, नई कामळ ल्या। ल्याऊं नाथ जी, एकर मने सुणन द्यो। अब बड़ी बढ़िया गावे रागणी ओ पावड़ियो। चल ठीक है, आण दे भाई। हो थारी रेमावती स्याणी, रूपो लिखणे चावे कहाणी, खुद ने राजा लिखणे चावे, इने लिखणो चावे राणी। ओ रंग महल की ढाणी, बठे खारो मीठो पाणी, थारे नानकां गो मान कर्यो, 100 रुपयां गो दान भाई, जय जय राजस्थान, बोलो बाई शिव गंगे। कमाल कर दिया यार, कमाल कर दिया। तेरे मैं कहूँ शब्दां में वजन है, रेमावती पाटण ने तैयार होगी। अरे रेमावती, ल्या 500 को नोट एक। रुक जाओ नाथ जी, एकर सुण लेण द्यो मने। अला रेमावती खुश होगी, आण दे अब। हे रेमावती थारो बीरो, म्हाने तातो घाल्यो सीरो, खागे होयो रे जी सोरो, मत बाओ परण्या जीरो, आई गर्मी की बहार, भैया कुल्फी ठंडी ठार, अरे चिकण ती तलवार, बंदा भीत गए दे मार, जय हो जी है हिंदुस्तान, जय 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 राजस्थान, बाई शिव गंग है। वाह यार, के मनोरंजन कर्यो थे। आप मुंबई आ रहे हो? जय गंगा मैया। पैदल। थे पावड़िया ने इज्जत दियो, सम्मान दियो, मान दियो, थारो बहुत बहुत धन्यवाद हो। अब बड़ी बाणी तो शब्दां ने के गूंथ गूंथ के मेले है, जाणे मोती रखेड़ा माळा के मां। अब दिल धक धक करने लग गया ना। भाई नाथ वो इनाम बोल्यो नी। हाँ? 1500 रुपया हो। लेण देण की तो कोई बात ही कोनी हुई। अभी वे ने पावड़िया को दान। अब हो, I am staff. Staff? मतलब? अरे मतलब के, let me explain you. Actually क्या है चौधरी, तेरो ही मांगणो काम है, मेरो ही मांगणो काम है। अब तू बोला हो नी, अब मेरा कानां ने बड़ी रस सो घुळाओ, बड़ी खुशी मिली। अब बाई शिव गंगा, अरे मैं बोला हो नी 500 ल्या, 1000 ल्या देना, तन्ने बड़ी खुशी मिली, है नी? तो चौधरी तैं मन्ने खुश कर दियो, मैं तन्ने खुश कर दियो। आपणे दोनां को काम ही वही है कि सारी दुनिया ने खुश करनो, और दुनिया को काम है कि शेयर करके आगे बाहूं जुड़ेड़े है, बाने खुश करनो। तो चौधरी आपां तो एक दूसरे ने खुश करियो बस। के बात होगी यार चौधरी, तू तो इमोशनल हो गया यार, हैं? देख चौधरी, ये है कि लेण ने देण ने मेरे कने राम जी को नाम है, बाकी दिल बहुत मोटो है मेरो। अरे पहुंचो आज ठेठ, आजा मेरे कने बैठ, म्हारी रेमावती स्याणी पावे तन्ने चाय पाणी, बोलो बाई शिव गंगा। राम राम, घणी खमा, जय जय राजस्थान, बाई सी वगंगा। पावड़िया को करैक्टर थाने कियां लाग्यो, रूपनाथ पावड़िया की केमिस्ट्री कियां लगी, म्हाने लिख के कमेंट करके जरूर भेजियो। वीडियो पसंद आओ तो सारां ने शेयर करियो। और के इसो करैक्टर राजस्थानी जको करणो चाहिए, कोई कहानी किस्सो थारे दिमाग में आवे तो म्हाने कमेंट करके जरूर जरूर भेजियो। यूं म्हारी टीम को भी हौसलो बण्यो रहे और म्हे थारे खातर नई नई क्रिएटिविटी ल्या सकां। जय जय राजस्थान, बाई सी वगंगा।